ज़ैबस्ट कराची में सिंध ब्यास अकेडमी पारां सिंधी बोली जी तारीख़ बाबति सेमिनार कोठायो वियो शहीद ज़ुल्फिकार अली भुटो इंस्टीट्यूट ऑफ़ साइंस एंड टेक्नोलॉजी में कोठायल सेमिनार में प्रोफेसर ज़ुबैदा मुस्तफा डॉ तारिक रहमान नज़ाला रहमान सारंग जोयो ऐं ॿियनि शिरकत कई हुन मौक़े ते अॻवाणनि तकरीब खे ख़िताब कंदे चयो पाकिस्तानी सभिनी ॿोलियुनि अंदरि अदबी कमु थियो आहे पर सिंधी बोली जे अदब जो कम आला निरालो आहे हुननि सिंधी बोली ते इख़्तिलाफ़ ऐं तासुब कंदड़ के पहिरियां सिंधी बोली जी तारीख़ पढ़णु घुरिजे अॻुवाण जो चवण हो त सिंध में रहण वारनि खे सिंधी बोली सिखणु घुरिजे बोली सिखण ऐं ॻाल्हाइण सां नफ़रतूं ख़तमु थियनि थियूं